जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आप मन के अपन यूट्यूब चैनल में। तो कैसे हो आप सब? उम्मीद करत हों कि आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो आज हमर घर में टिकावन और रिसेप्शन और अभी का बोलथे, चौका पूजा होही। हाँ, जेला आप मन ला व्लॉग में देखे बर मिलही। अउ ना, बाजा वाजा बजत हे, अउ ओकरा स्टेज बनत हे, स्टेज ओकरा। त चलो व्लॉग में कंटिन्यू। अउ कैमरा कैसे कैसे आवत देख। एकदम। आप मन व्लॉग में कंटिन्यू बने रहो, वीडियो आखिरी तक देखो। वीडियो पसंद, वीडियो लाइक कर दू, कमेंट कर दू, लास्ट से बोलना। वीडियो लाइक करू और अगर चैनल ला सब्सक्राइब करू और का कथे अपन फ्रेंड्स और फैमिली के साथ शेयर करू अपन वीडियो ला। हाँ, तो चलो आप मन बने रहो व्लॉग में कंटिन्यू। ये दिए ऐसे। अभी काली मंदिर में पूजा कर रहा है मन हा। मोर मौसी। ये देखो, मैं पगड़ी लगान संगवारी हो। लगाना ते भी, लगाना। मोर बाल पूरा संगवारी हो, मने दे पूजा आरती सब ये प्रसाद खात हन ते पान, मत ना काव्या नीचे का पान। पान ही है। तय पान अउ केला, सेब अउ नारियल प्रसाद। अउ मोर मासी देखो, चल ना कुछ बोल। हमन अभी एक रहेन दुकान कपड़ा लेबर, लेकिन कपड़ा नहीं लेन हमन हा, पसंद नहीं से दीदी, कपड़ा मैं फेंक दियो मैं पान ला। अरे काबर फेंके पान ला? एदी देखो दीपक कैसे करत है। अरे यार दीदी, ये निकाल। तो ऐसे दे प्रसाद खावत हे। पान ला देख, कतना बड़े पान है। ऐसे पकड़ ना, ऐसे बराबर। फेंक दो आप। हाँ, हाँ। कुछ पता है कि के? चौका पूजा होए तेकर। अरे एक झन पागल। इतनी देखा निकल ला। ए पान ला ना कहीं पत्ता उत्ता रह के फेंक दिस ना रे। मैं गलती हो गई। ओ नहीं जाने लइका तेकर का। हम अभी प्रसाद प्रसाद खात हन। देन मोला भी नान के पान। ए, आधा पकड़। आलू रखना क्या? मीठा रहथे का? हाँ, खाबे। खाना। मोला भी खाना है। अउ ना, हमन उतना टाइम ना लोकड़ाइन परघाल गे रहेन, त चौथिया परघाल जाथन कि कहा था, चौथिया अभी आए नहीं, चौथिया आए तो चौथिया परघाबो, चौथिया अभी आए नहीं, चौथिया आए तो परघाबो, तब दिखाबो आप मन ला, प्रसाद वरसाद खाथन, ओकर बाद में आप मन से, त आप मन बने रहो व्लॉग में कंटिन्यू बन कर दे। संगवारी अभी चौथिया आने वाला, त हमन तैयार वैयार होबो, अउ देखो सब, सबके सब हाय कर दे, हमर मौसी। अच्छा। अउ दिखा तो रुको मोर छोटे छोटे मामा मन। ए देखो मोर मामा मन हा, चल। चल ना, चल ना, ले ना। तू भी आ। हाय करना। आओ। करना। हेलो। का हाय कर। चल भाई, हम जात हन ता। वीडियो, अरे वीडियो। चलो बाद में इधर आप मन से। संगवारी मन भजिया खात हे। मोर माँ हा, अउ मोर मौसी हा भजिया खात हे। अबे देख, चल देखो। ये तो सब जन नाश्ता करत हे। नाना नाश्ता बांटत हे। अउ ये दे मतलब 10-10 प्लेट हो गए। ये दे 15 प्लेट हो गए, ये दे ला। हाय गाइस, हमारी बेटी जो भी बोल रहे हैं, पूरा गलत है। अभी एक प्लेट को ही। ओके, हमने मेला 20 प्लेट हो गए खावा। एला 20 प्लेट हो गए भजिया खावा दे दे। का ना, फोटो खींच खींच के थक गए। ए, 15 प्लेट हो गए खावा, सुबह से लेके अभी तक 15 प्लेट। अबे तो हमर नानी ले हो गए 10 प्लेट। एला 10 प्लेट। अब एती मौसी मन घलो पाँच-पाँच प्लेट खा रहे हैं, मौसी पाँच प्लेट खा डले। सुबह कन के खावा ते मन खाते छे। और लइका मन 20-20 प्लेट हो गए, दिन भर खाते छे। 50। हमर पापा बेचारा एको कन नहीं खाए दे। मोर पापा कुछ नहीं खाए बेचारा है। वो ते नहीं खाओ। संगवारी, मोर मौसी एकदम लेट से अइसे भी, त ए है एको कन नहीं खाए बेचारी, नाश्ता है मोर सने एकदम अच्छा है, एको कन खाबे नहीं करे। हाँ, ई मौसी खास एकदम अच्छा है, कुछ ला खा, मोर गला एकदम भरे, एकदम आवाज है ना एकदम ये आके काबर मोर गला खराब, मतलब आप होते गला बैठ के। त ना मोर ए है, अउ हम दोनों जन एकदम अच्छा ना, हमन भजिया ल चीखे घलोक नहीं है संगवारी। अरे डिम्पल अभी पाँच प्लेट, है ना? हाँ, कैसे बहनी, मैं मजाक करत हूँ। संगवारी हो, त ना हमन ना एकदम दोनों जन महतारी बेटी एकदम अच्छा ना बना है। मोर मौसी है, छोटे मौसी, मतलब मोर से छोटे है, लेकिन मोर से जो है एज में छोटे है, लेकिन हाइट मोर इतनी है, बहुत ही छोटे है। और वो सब नाश्ता वास्ता करत है बेदी। और कौन है भैया? चलो। चलो, अभी ये चौथे वाले मनाए नहीं, तो चौथे वाला मनाए तो आप मन ला दिखाबो, तो आप मन कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। तो एक खावत हे भाई के अच्छा समझे, लेकिन ये वैसे निकल के संगवारी दूसरा मन असन। तो चलो, अब अभी 5 मिनट दबाई है, तो चलो आप मन ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और आगे देखथन का होथे तेला। अभी चलो टिकावन दिखात मैं आप मन ला। देखो चौथिया वाली मन बैठे हे, ए दे सब झन बैठे हुए हैं। अउ एती चलत हे टिकावन। माँ रुक ना, ए दे हमर मामी मामा। एमा सब मोर भाई बहिनी छोटे छोटे। एते मोर फूल माँ हरे, अउ ओदे मोर फूल पापा हरे। एकदम सुंदर दिखथे। देख मोर फूल मामू, ए मामा, माल देखना एक नंबर दिखत हे फूल माँ ना। एती ल देखत नहीं हो, एक घाव देख, ए भी। हीरोइन से कम नहीं हमर माँ, फूल माँ। अउ देख, ए दिखथे। टिकावन चलत हे। एती मोर पापा खड़े, मौसा, पापा दिखत हे। तो एती सब चौथे वाले मन खाना खावत। ये लइका मन कैसे पूड़ी खात बैठ के। ऊपर में बैठ के सुहारी रोटी खात हे मन। अब हमर माँ पापा मन टिकचे घर काय मन हा। ओमन चारों जन एक साथ गए। नहीं आई, वही है वो। आई थी, फिर से चली गई। आवाज के मारे मैं परेशान हूँ एकदम। एक नंबर दिखत ना दोनों जन। ये ढेरिन बैठी मामी। ए मन मोर मामा हे दे। ये देख मामा। मोर माँ पापा अउ मोर मौसी मन टिकत हवे। मौसी मौसा अउ माँ पापा। बोल दो नानिक में। एती मोर पापा मुचमुचात हे। हमर नानी अब्बड़ ललचइन हे संगवारी हो। हाँ। ए मोर माँ, अउ ए मोर पापा। बस। कैसन गरमात यार? डिम्पल। इतनी गरमात ना, एक ठो बंद कर तो। आई दे, ए दे मोर मौसी मोर फूल देवत। देखो हमर एक झन मौसी। यार नानी हा एक नंबर पोज देत नानी, इसने चली रही। यहाँ दे, हाँ, हो गए, हो गए, हो गए, हो गए। फोटो खिंचाती खुश से नानी है, मैं वीडियो बनाती। सिलवाते हैं, अच्छा, देख, सिलाई वाला है। अपने सिले? हाँ, सिलवाए। ओ दिखतेच नहीं। बने चपक दिन जोर से। जा, ए डिपलू, एले भेज दे, फोटो खींचे, जा। संगवारी, अभी मन खाना खाए बैठे हैं। देखो, एक नंबर नंबर वाला पतरी है, ए मोर पिंक कलर है, ए मोर मौसी ग्रीन। अबे दाना हा कहीं। ए पतरी है ना, एकर भी तुमने चेंज कर देना। चांदी, चांदी वाला मिले। एक नंबर नंबर पतरी है, कई बार कभी खा ले। दोनों मन भी कलर में हवा है। कलरफुल वाला पतरी है, तो सब जन खाना बैठे हैं। हाँ भाई, हाँ बोल ना। हाँ बोल ना भाई। हाँ, नाना। अरे मैं जानते हैं, हाँ बोल ना भाई। संगवारी हो, देखो हमन ला, ये दे, अभी हमन खावत है, ये दे पापड़ और रसगुल्ला भी है। बैक कैमरा दिखे, पकड़ लेते हैं। अब एला दिखाना, बैक कैमरा दिखाना। एती एदे मन ह ना, मोर मामू मन ह, सबल मोर में डाल दे, दे पतरी में तीन ठोक लड्डू। त रसगुल्ला मन ला घलो डालो न गा। नहीं, एला खाए के मन लगा। एला खाओ, खा दे के दे। चलो अब ये मासी। चलो, अभी ये देखो मैं मासी। पापड़ को झेल रही है। हाँ, चलो, अब खाना वाना, मतलब, खाना ना खाते, ओकर बाद में खाना। और क्या बोल, सब्सक्राइब भी कर देना। एकदम, एकदम मस्त। सबसे फ्रेंडली लड़की है। चलो।